समानान आगात् विश्वासी भद्रा सुमनस्य माना त्वया दृष्टानुगमाना दुरुक्ताः बृहत्पदे मदिगते सुवीराः त्वया दृष्टश्रीर्भवति देवि त्वया ब्रह्मागतः श्रीरुतत्वया त्वया दृष्टश्चित्रम् विन्दते वसुसानो विशस्वग्रविनो न मेधे मेधाम् महीन्द्रो ददातु मेधाम् देवी सरस्वती मेधाम् मे अश्विना बुभावा दत्ताम् पुष्करस्य च अप्सरासु चया मेधा गन्धर्वेषु जयम् मनः देवी मेधा सरस्वती सामा मेधा सुरभिर्विशताम् आमा मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती जगन्या ऊर्ध्वस्वती पयसा बिम्बमाना सामा मेधा सुप्रतीता विशन्ताम् मयि मेधा मयि प्रजा मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि इन्द्रियम् ददातु मयि मेधा मयि प्रजा मयि सूर्यो राजो ददातु ॐ हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् ॐ यश्चन्दसा वृषभो विश्वरूपः छन्दोऽद्यो जनिता सम्बभूव समेन्द्रो मेधया स्पृणोतु अविधस्य देवदारणो भूयासम् शरीरम् मे विचर्षणम् जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्याम् भूरि विश्रुतम् ब्रह्मणः कोशोऽसि मेधया पीता श्रुतम् मे गोपाय आहन्तीवितम् माना पूर्वाणा क्षीरमात्मनः वासातुम् सिममयामश्च तन्नपाने च सर्वदा ततो मे श्रियमामः गोवशाम् पशुभिः सह स्वाहा आमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा विमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा प्रमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा रमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा शमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा यशोचने सानि स्वाहा श्रेयाम् वस्य सोऽसानि स्वाहा त्वन्त्वावगप्रविशानि स्वाहा समावगप्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रशाते निवगावन्त्वैर्विजे स्वाहा यदा प्रवतायन्ति यथा मासाहार्जरम् एवम् माम् ब्रह्मचारिणः धातरायन्तु सर्वतः स्वाहा प्रतिदेशोऽसि प्रमापाहि प्रमापद्य स्वाहा ॐ नमः सिद्धिविनायकाय ಗ್ಯಾರಂಟಿ ನ್ಯೂಸ್, ಸುದ್ದಿ ಖಚಿತ, ನ್ಯಾಯ ನಿಶ್ಚಿತ.